खिपरो वीकली इंस्पेक्शन टीम जे शाहिद अली कुंभार तरफ़ां अॼु गवर्नमेंट बॉयज़ लोअर सेकेंडरी स्कूल फेज़ मोहम्मद हिंगुर्ज में असेंबली टाइम ते पहुची स्कूल विज़िट कयो। शागिर्दनि जी डिसिप्लिन सफ़ाई सुथराई रिकॉर्ड जी जांच खां पोइ क्लासनि में शागिर्दनि खां निसाबी हम निसाबी सरगर्मियुनि बाबति सवाल जवाब पुछिया। हुन चयो त बहितरीन कारकर्दगी रखंदड़ स्कूलनि जे शागिर्दनि उस्तादनि खे शाबाशी मिलणु घुरिजे। हुन चयो त ॻोठाणनि वालिदेन जी गॾियल ताउन दिलचस्पीअ जे करे शागिर्दनि जी वॾी इनरोलमेंट ॾिसी बहितर माहौल ॾिसी मुतमइन थियो ऐं उमीद त हीउ स्कूल सांगड़ ज़िले जे मिसाली स्कूलनि में शुमार थींदो, छाकाणि त स्कूल में इल्मी अदबी सक़ाफ़ती सरगर्मियुनि माहौलियाती आलूदगी ख़त्म करण बाबति शागिर्दनि में ॼाण ॾिसी दिली ख़ुशी थी आहे। स्कूल जे शागिर्दनि जी महिनतुनि काविशुनि ते स्कूल जो हेड मास्टर एम जुमन कुंभर ऐं समूरा उस्ताद साहिबान जसल आहिनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।